कोरोना काल म राज्य सरकार द्वारा कक्षा 12वीं के परीक्षा अलग पैटर्न म लेहे जावत हे, जेकर बर स्कूल द्वारा छात्र मन ल प्रश्न पत्र अउ उत्तर पुस्तिका के वितरण करे गए हे, जेन ल 5 दिन म जमा करे के आदेश रहिस हे। शिक्षा विभाग द्वारा जारी आदेश के अनुसार 1 जून के प्रश्न पत्र वितरण करे जाय म 6 जून के जमा करना रहिस हे। फेर खैरागढ़ ब्लॉक के गातापार जंगल के हायर सेकेंडरी स्कूल म 1 जून के प्रश्न पत्र वितरण करके 6 जून के छात्र मन ल स्कूल नइ बुलाए गइस। एक डहर जिहां ब्लॉक के आने स्कूल मन म 6 जून के उत्तर पुस्तिका जमा करवाए गइस, उहें गातापार जंगल म शिक्षा विभाग के आदेश ल दरकिनार करत हुए 6 जून के जगह म 7 जून के उत्तर पुस्तिका जमा करवाए गइस। ए मामला म खैरागढ़ बीओ के कहना हे कि 6 जून के ही उत्तर पुस्तिका जमा ले लेना रहिस। ए मामला म जांच करवाए जाही, गलती आघू आए म उच्च अधिकारी ल प्रेषित करे के बात कहिस। का निर्देश है, 3 तारीख को जो प्रश्न पेपर उत्तर भेजा है, 5 दिन बाद सबके जमा करना है। और ये सब कार्य को उत्तर किसी भी तारीख को जमा, वितरण किया गया होगा, तो उसको मतलब 5 दिन का समय दिया गया है। तो अगर इस तरह से जैसे कहीं पे किसी स्कूल में इसका पालन नहीं होता है, तो उसके लिए फिर क्या किया जाएगा? इसके लिए जानकारी होने पर उसकी प्रक्रिया की जा सकती है, लेकिन अभी तक तो कोई जानकारी प्राप्त नहीं हुई है।